सत्कार समारंभेरो कार्यक्रम समाप्त वेरो छ। अब 2 मिनिटेरे माई जर आपण वाट देखरे ते, असे हमार आदरणीय पंकज पाल महाराज येंदूर कार्यक्रम आचे तराती वेवाळो छ आणि समाज प्रबोधन जे आपण करेवाळ छ वो। Hello, hello, mic check. Hello, eco द्या थोडंसं. Hello check, hello, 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 mic check. Base द्या, base. Hello, hello check, hello, hello, mic check, hello check, hello. Hello. 4 वर्षां चलो गो मग. मी साऊंडवाल्यांना विनंती करतो की एक लाईट तिकडं लाव, पब्लिक महाराजाला दिसली पाहिजे. आता एक जण येऊन बोलला, हम डुक्कर वावरेम खागे. जान वावरातनी, कायला ऐकतं? आयुष्यभर ते धंदा केला आपण. मालूम आहे? 28 दिवसापासून गाडीत आहो. उद्या माझा कार्यक्रम पंढरपूरला आहे. आज दिवसभर सकाळपासून मायच्या शपथनं गाडीत जेवलो. 4 वाजेपर्यंत पोहरादेवीत होतो. हमाराही विचार करते जा. हम 5 वाजता कोणती भेटेचा, कोई केते बेस खरं. ज्याच्यात क्वालिटी आहे ते बसतील. माय मावल्या, मी माफी मागतो, अर्धा घंटा फक्त लेट आहो. एके वर्षे माई, ओ याडी बेसनी, ओय मुख्यमंत्री लाडकी भेन, बेस हट. एके गामेम जर गो तो 5 वर्ष जाऊनी, पण वसंतराव नाईक मित्र मंडळ नामेती टाळी वजावे. कुणा 1 वर्ष आंगाडी तारीख बुक वेगी. 2026-27 चा ऍडव्हान्स आला मले फेब्रुवारीचा. तू सांगता हमार वावरेम डुक्कर खागे. अबे मले काय भारतीबाई समजत न फत्तू महाराज समजत काय? चहा नाही घेतला अजून मी. रात्रंदिवस गाडीत मरून राहिलो. दे साऊंड लाव पटकन. अगोदरच म्हटलं होतं साऊंड लावून ठेवतो म्हणून. તમારે वेळे पान चालच पच. आणि पुरे गामेर मन सांभाळू लागच. पहिले झकमारी करा लागत होती मग. बोलो सेवालाल महाराज की जय. तबला चालू. चालू कर. वसंतरावजी नाईक की जय. आज बाबू संत सेवालाल महाराज जयंती. तू तिथून चालू कर, आम्ही बरोबर चालू करतो इथून. 3500 गावात फिरलो मी, दररोज माईक साऊंड हे झकमारी करून राहिलो मी. की सांभळो सांभळो इतिहास गोर. सुनो सांभळो इतिहास गोररो, शूरवीर उलड़वारो। ध्यान करो, ध्यान करो, ध्यान करो, ध्यान करो। ऊ पाच पूत वेते ते घणे शूरवीर, ऊ पाच पूत वे कीर्तन डुकर भळकायवाळे सारू छे। आपण जुनी बॅटरी चार्जिंग करानी, नवीन जनरेशन जुनी बॅटरी चार्जिंग करे सारू भारतीबाई छ बाबू, खुलेआम जंगी मुकाबला। वोरो सत्यानाश हो, वोरो बलायवाळे हो। बोलो शामकी माता की। थोड़से आंगांग सरको, जे सरके कोनी वो परबाती मरिय। अन जे डुकर भडकायन जाय से उठन चालजो। त्याला वर्गणी द्यायचा पत्ता नाही, साबर साबर करतो। ओ पाच पूत व्हेते ते घणे होशियार। ओ पाच पूत व्हेते ते घणे शूरवीर। तुमच्या मागची मंडळी बसून जाय म्हणा। सोनेरो। साऊंड चालवायला एकच माणूस पाहिजे, एवढे जण कायले उरावर घेता? ओर ऊत चाल सोनेरो दुवाड। ना पंत ना मंत्र पाहिजे, ना संत ना मंत्र, ना मंत्र पाहिजे। अरे तुझ्या रक्तामधला सेवालाल पाहिजे। आज भारताला सेवालाल पाहिजे। महाराज की। बाबू, वाडगाववासी मंडळी धन्यवाद दूचू। एक वर्षेर अंगाडी आडवास नाक दिने बाबू, 4 वर्षेर अंगाडी ये तांडेम आन जा मेलोच। अनेक तांडे माई दारू पीन संत सेवालाल महाराजेर जयंती साजरी करेच। पण आडगाववासी मंडळी वैचारिक आंगांग सरकोनी। महिला मंडळी आवाज दे, बोलो जगदंबा माता की जय। देखो महिला आवाज। 2 क्विंटलेर महाप्रसाद वेगो हवाल। तमापेक्षा तो येंदूर आवाज जास्तच। बोलो क्रांतिकारी वसंतरावजी नाईक की जय। का हो बाई, खातेम पिसा आवगे तरी आवाज। लाडकी बहीण, लाडकी बहीण, सरकार पाळणा की। वरच्याचा आवाज वाढव, खालचा देवेंद्र, वरचा नरेंद्र, मतदान करणार काय दलिंद्र आहो काय आम्ही? नवीन योजना, महिलांना एसटी फुकट। थांब रे, होय, चबरी आवल्या, थांब। ऐ, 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 बापे बस गोची काही शेवटी। थांबनी। नवीन योजना निघाली, महिलांना एसटी फुकट। फुकट। आता उठू नका कोणी। मंडळाचे कार्यकर्ते असले वसंतराव नाईक मित्र मंडळी तरी उठो मत, नंतर आपल्या झपाट्यात कोणी आलं, आपण कोणाच्या बापाले सोडत नाही। आता पुढं 5 वर्षासाठी मला फोन करू नका। पहिला गावावर मी बिना चहाचा स्टेज येऊन बसलो। कोणाला घेणं देणं आहे हो? म्हणून वडगाववासी मेरे यारा, भूल न जाना, सत्संग में रहना, कभी देसी को ना पीना, छोड़ देसी, छोड़। शिवलाल महाराज की। दारू पिणाऱ्या आपल्या बापांचा। हुबर रे तू। ते शाल आली, हुबरा बाबू। उभा राह तू। ये बेटा इकडं। नाही, आता आलेली शाल दे। ये रे पटकन। अबे ये नव्हे ढिली आवल्यात। अबे अजूनही। अबे शाल। नाही, मधात बोलू नका। मन बरोबर मालम छ। जेन शुगर छ वोन मिठो खरावनी म। मले मालूम। बस रे, बस रे, झाकान। आपणो केवणो छो बाबो, संत सेवालाल महाराज अतरा शूरवीर वेते, वो पाच पूत वेते ते घणे शूरवीर, उ पाच पूत वेते ते घणे शूरवीर। ओर ऊच चाले सोनेरो दुवाड, ओर ऊच चाले सोनेरो दुवाड। ये वातेन आंग लायरो, ये वातेन आंग लायरो। ध्यान करो, ध्यान करो, ध्यान करो, ध्यान करो, ध्यान करो, ध्यान करो, ध्यान करो। कार्यक्रम पंढरपुरे माई छ। ताकद नाही कोणाची बंजारा कीर्तनकाराची। जाम समळा भेनता डुकरेर आवाज पंढरपुरे माई। गर्दी पाहिजे। आलं लक्षात? म्हणून बाबो पैदा न वेतो मसीहा, तो हमारो झेंडारो धोळो रंग न रेतो, हम जनात तो कंगाल वेजावा रायारो, जगद्गुरु संत सेवालाल महाराज मळो न वेतो बाबू। अरे वो पाच पूत वेते ते घणे शूरवीर, ऊ पाच पूत वेते ते घणे शूरवीर। ओर ऊच चाले सोनेरो दुवाड, ओर ऊच चाले सोनेरो दुवाड। ये वातेन आंग लाई। फाटालन मेल महाराजेर छाती पर। ध्यान कर। एकांदी भाटालान महाराजेर छातीत मेलात। सेवालाल बाबा 386 जयंती साजरी वेरी छ रे, तरी पुजारी लक्ष दानपेटीप छ रे, कना तांडे दशा बदले रे। अरे घाघरो काचळी वाळ याडी, राणी छाप रप्यार व्यापार करेवाळो बंजारा समाज आज छाता काटेन जारो, तरी हमार दलाल लोकून अक्कल आईनी। तिजोरी को चोरों से धोखा नहीं, पहरेदारों से धोखा है। हमारे समाज को इतर लोगों से नहीं, हमारे कुछ गद्दार दलाल लोगों से धोखा है बाबा। अरे राणी छाप रप्यार व्यापार करेवाळो बंजारा समाज, जत सांज पड जाती ती वत लदणी लादेवाळो बंजारा समाज। ज्ञानेश्वर महाराज हाल्याप हात मेलो तो हाल्या बोलो। सेवालाल महाराजाचाही गराशा बोलत होता बाबू। ये केवळ कमी पडगे करंताणी बाबू, आज हमार आतरी दशा का होगी? ये पाच पूत वेते ते घणे शूरवीर, ऊ पाच पूत वेते ते घणे शूरवीर। ओर ऊच चाल सोनेरो दुवाड, ओर ऊच चाल सोनेरो दुवाड। ये वातेन आंग लाय रो, ये वातेन आंग लाय रो। ध्यान करो, ध्यान करो, ध्यान करो, ध्यान करो। सेवालाल महाराज की, संत रामराव महाराज की। करण बाबू आज कनोज नगरीरो ऊ राज हतियार, कनोज नगरीरो ऊ राज हतियार, ओरे कनती हुये 40 चपचार। अरे ओरे कनती हुये। ई आधार कार्ड केरो छ, लिंक करो जल्दी। ओय पुंगा पंडित। ओय, ओय। झलक दिखला जा। झलक दिखला जा, तू ऊपर आजा, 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 आजा। बोलो सेवालाल महाराज की जय। महिलांना एसटी फुकट। फुकट। राशन फुकट। फुकट। चालले का मुताले मांग? साऊंडवाला दादा। बाई मनक्यान बाबो एसटी फुकट। फुकट। अब एक नवीन योजना निकळी छ। जेन दात छे वोन घुंडीवाळो हडका फुकट। फुकट। जेर माथेप लट्टा छे वोन आरसा कंगवा फुकट। शासनेर योजना अशी छ अब। जे छिचापरू सगाई कोनी वेरी और ऑनलाईन सगाई फुकट। करंताळी बाबू संत सेवालाल महाराज, वसंतराव नाईक साहेब, अरे हमेन बाबू आज तम हमा जेर विचारेती जगरे छा जगद्गुरु रामराव बापू की भाया दे गोर शिकवाडी, गोर धासियार लांबी साडी। भाया दे गोर शिकवाडी, गोर धासियार लांबी साडी। रपिया कटोरो पाणी बक जाय, गव्हा सोनेर शिंग बेजाय, बना बळदेरी गाडी चाल जाय, गोरूरो राज बेजाय। बदलो जमानो, बदलगी दुनिया, बदलगी रूढी, गोर धासियर लांबी झाडी, बाया दे गोर शिकवाडी, गोर धासियर लांबी झाडी। याडीन बेटा भारी वेजाय। जगेर पाटी पर या तत्वज्ञान जेन कच बाबू, संत सेवालाल महाराज मांडो। भविष्य भगवान लोक केते रच बाबू, देव लोक भविष्यवाणी करते रच। करंताणी बाबू संत सेवालाल महाराजेर भविष्यवाणी आबे तोणी खोट ठरी कोनी बाबू, कारण रपिया कटोरो पाणी बक जाय, गवा सोनेर शिंग वेजाय, बना बळदेरी गाडी चाल जाय, गोरूरो राजा वेजाय। जना ये आपणो राज, जना आपण व्यसनेती दूर रिया, जना आपण बाबो व्यभिचारेती अहंकारेती दूर रिया, जना गोरूर राज आय। कारण शिकच शिकावच, शिकेर राज घडावच, शिकच शिकावच, शिकेरो राज घडावच। विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली। विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली। तमारा ते महानायक वसंतराव नाईक मित्र मंडळे सारू जोरदार टाळी वजाव एक वणा। कारण ये बालबच्चा एक वर्षेर आंगे कनती तयारी वेते की पंकज पाल महाराज आयेन चावच। अनेक लोक बाबो जकेर सहकार्यती हा आवडा मोठो कार्यक्रम वियो। 4 वर्ष आंगाडी तमारा आता अंदाज बोलू छु। कारण संत सेवालाल महाराजेर जयंती दारू पीन साजरी करो मत। संत सेवालाल महाराजेर जयंती डीजे वजाव, पण थोडसे पेटेम नाकनताणी देखरो छु म, देखतो आहे वाटेती सेवालाल महाराजेर फोटो, आंग डीजे, मध्येम बेवड्या, लुंगड्या, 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 लुंगड्या। सेवालाल महाराज काही ऑर्केस्ट्रार अध्यक्ष वेते काही? थांब, गडबड न करू। मी बोलून राहिलो ना, फुकट आलो काय? पैसे घेतले म्या। नाहीतर तुम्ही कीर्तन करा, मी चाललं जातो, पैसे वापस देतो। मले बाकीचं नाही पटत बाबू, माफी मागतो, पगू पडू छु तमार। चार चार छिच्या पर रेर बाद जे याडीबा वेगळे खाते वे, वो चोटान कशन श्रद्धांजली बोलणू तेरवी पर्या। लाज वाटेनी का? कत जारे छो? कुंभमेळा। कशेन? हांगोळी करेन। आच वात छ। कुंभमेळाम जान हांगोळी करेन वाईट छेई, आच वात छ। पण जे याडीबा भुके सुके विये कोटा माई, वत कशेन मरेन जारो छी कुंभमेळान हांगोळी करेन? याडीबा भुके कोटा माई अन कुंभमेळा हांगोळी करेन, तू तो डुबकी मारे बरोबर तो बेंकी गल्लेन चालू। लबाडेर पेटेरा, कोण सांगितलं हे? तुकाराम महाराजचा अभंग आहे, तुका म्हणे माय बापे. अवघी देवाचीच रूपे, अवघी देवाचीच रूपे, अवघी देवाचीच रूपे. मायबाप याडीबाप घरे माई अन कुंभमेळा माई पंढरपुरेन। अबे सोन्या चांदीचा देव, त्याला चोराच भेव, दगडाचा देव त्याला वडराच भेव, देव अशान भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. संत सेवालाल महाराज केन जामेलो छ, बंजारा समाजे माई सेवालाल महाराजेपेक्षा मोठो देव छेई। वसंतराव नाईके सरीक महानायक छेई। रामराव बापू सरीको संत छेई। जगदंबा याडी सरीक याडी छेई। अन हरामखोर राम रहीम बाबा सरीको बाबा छेई बाबू। चांदी सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव, दगडाचा देव त्याला वडराच भेव, देव अशान भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. बोलो सेवालाल महाराज की जय. पाला नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही. नाही, काहीच नाही. हा, जमलं। मग मी काय म्हणून राहिलो तेच म्हणाला, I love you, जमलं का? समज आहे ते काय कोणी डुक्कर आरेच वावरे में। क्या बात है, दिल तो पागल है, काका दीवाना है। जमलं। मी काय उद्योगीवाला महाराज आहो काय? अबे, आयुष्यात नोटा नाही जमल्या। नोटा कमावला असता ना, 28 दिवसापासून पैसे अकाउंटमध्ये घेतल्याशिवाय गाडीच बाहेर काढत नाही, याची अपेक्षा कोण करते रे? उभा नाही रे तू। अबे ओय ढिली आवल्यात। अबे हुबर, तू हुबर बाळा, तू छोटा, ये रे बाळा, ये बेटा। शिवाजी महाराजच्या आईचं नाव सांगा एखाद्या पोरींनो। हा, उभी राह बाई।